गोडवालो महाराज, हा। याडीन 13 दन वेगे। वेगे। वेगे काय? हो। पै पामण वेगे, गोळा वेना याडी आज 13 दिवस। पै पामण गोळा वेगे। बोलतो बोलतो बीतगे देखताना। 13 दन वेगे याडी तोन। घडी घडी। अर्चनाबाई गुलाब राठोड, ये याडीर बोडी। हाव। वोरे सामू 21 रुपया दे, धन्यवाद। वा रे वा। हा, श्यामराव हरी पवार। वा रे वा। जातेगाव खोरी तांडा। हा। वोरे सामू 21 रुपया। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। आशीर्वाद। आणि चालू कार्यक्रम में सुरुवात। सुरुवात। हा। भाई बामण गोळा वेगे वेना याडी। बोलतू बोलतू बीतगे 8 दन। दन। आज बोलतू बोलतू याडीन 13 दन वेगे। वेगे। गामे गामेर पै पामणा याडी दिकारीच काई? हा, दकान काम छे। हो। हा, हा। कोनी दिकारी? हा, आजी। हमें जत लगू याडी बाप जीव तेरस माना, मतलब हमें याडी बाप मया दया। याडी बापेर हमें मया दया करावच। हाव। चले जाय हर बा। हाव। हा। खरोच। जीवतेपणे बाजी कोनी घाला, पण जीव काय करिया? शेवट रे। पवार महाराज नाव कसं कनेर नची आगच। हा, अजिबात कोनी। कनेर महाराज काय आहे विष्णू महाराज, कोनी विष्णू महाराज? खरोच कसं? मजा छे रे। छेनी रे, छेनी। एक कनेर महाराज बोलावून येनु सेवा करो। करो रे भैया। ये महाराज कोनी याडी बापे। महाराज सेवा कोनी। करो द्या। महाराज सेवा काय करे? महाराज सेवा काय करे हो जी? आओ, कळच रू। हा। हे कळच। मजा छे जा। छे। याडी हिंदू करे। याडी हिंदू करे आंगणे, याडी बाप हिंदू करे आंगणे माई। हाव। अरे पण नेम रच। हाव। गर्दन पाणी परा क्या रे? हाव। छेडी पिरा फाशी खाल का? देख रे। काई डोकरा बडबड करो तू बडा कशी? देख रे, ओ कर्म। इन कसं खातो आणि कसं कसं काय? कशा नाही? बुड्ढा बोलता है, पण सुनता कोण? प्राचेरो कस रे हूँ। हा। वो कळलो बळस कळलो। ओ, मायरो। अरे बार पिसा बांध बांध खेतानी लेंगरो। देख रे, भी आते गांठे बांध बांध लिछ रे। हा। गांठे बांध बांध। हाय हमेन कळेनी। हाय कळ जाणू। चलेगी याडी 13 दन वेगे, याडी दिकारीच काई? हाय जीवतेच प्रेम करेन चाय। कळ जाणू, कळ जाणू। हो। हाव अरे। हाय करा करेन चाय? हा, जीवते प्रेम। जीवतेच प्रेम करेन चाय। जीवते प्रेम। जीवतेच प्रेम। हाव। हा। खरोच। आज हम जे केरेचा, हा। की याडी नाम पर मंडप लागो मामा। लागो, लागो। आज भजन केरेचा, वो याडीरोच गुणगान करेचा। करे याडीरो। केरे गुणगान? हा, सब। याडीरो, सुनो, सुनो लागे झूल रे माए, मारी याडी दी तेरी गाना। पुण्य करिया कराणो। कराणो। आधा देवा याडी छेई जा। चलेगी रे बापू। हो। हाव रे। परबाती विनायक महाराज मासीन करके याडी कच, बाई बेटा। आओ। सुकाई दिक लागो हो याडी, भाई जमीन से इस्टेट कमाई दिक लागो। एक बिया। 40 एकर जमीन कमाई याडी बा। एक रे बापू। बेटा सारू। अरे काय धनवान रे वो, काय धनवान रे वो मनक्या। हो। आवा। काय विचार करो याडी बापे। काय विचार करो भैया। वो याडी बिना मंडप सुनो लागे लागो। लागे लागो। हो। हाव। फिर बिना मंडप सुनो लागे लागो। याडी बिना। याडी बिना मंडप सुनो लागे लागो। हो, खरो। सुंदरी घरे माई मारे। कोण दिया हमरो नाम? कोण किया देख बेटा? सुन पडी घरेर माई बाज। बाज। कुण दिया हमने? आवाज। आवाज। हो। कुण किया बेटा करन आव? हो। हो। हो नी। बेटा करन केवा याडी घरे मामेन भिकारी कोनी। अरे बावले रे मामा। हो। छोरान तीर्थापुरीन, कुंभारी पिंपळा चल जात। तीर्थापुरीन चल जात। छोरान उशीर वे जात। जात। हो। हो। छोरान उशीर जात। बापडी टीव्ही देखती देखती सो जाय। सो जाय। याडी बाप घरे ताळा कोनी लगा। मार छोरा कोनी दिया, मार छोरा कोनी दिया। मार बेटा कोनी दिया हो। मार बेटा कोनी दिया हो। अब बेटा केवा याडी हमें अधिकारी कोनी। छेनी, छेनी, छेनी। हा, पाटोळी रे। पाटोळी, पाटोळी। हा, सर्जेराव पोलीस पाटील। हा, पाटोळी। रेवाळे पाटोळी। पाटोळी तांडा। हा। ये हमारे प्रेमी सामुती 51 रुपये दे, धन्यवाद। वा रे वा। सेवा भायार आशीर्वाद। आशीर्वाद। आणि चालू कार्यक्रम में सुरुवात। सुरुवात। हा, वा। अरे मामा, हाई फरक रे याडी बाप। हो, आपली टीव्ही देखती देखती सो जाय। सो जाय। हो। हा, वा। याडी, मार बेटा कोनी दिया, मार बेटा कोनी दिया, वाटे देखू मैं याडी बाप। जना छोरार गाडी आव जाय, पटकेशीन दो जना फाटी गया, बेटा, अतरा उशीर काय होतो? हाई काय होतो? हाई केवाळ याडी बाप। ये याडी बाप। बेटा केवाळ याडी हमें ना। छेनी, छेनी, छेनी। गाडी कोनी। हाई कळेन चाय। जो लोग माँ बाप की सेवा करते वो लोग निराले होते, जिनको माँ बाप का आशीर्वाद मिला वो किस्मत वाले होते। पत्नी पसंद से मिलती है और माँ बाप पुण्य से मिलते हैं। पुण्य से मिलते हैं। हाव। पत्नी पसंद से मिलती है। पसंद से। विचार करो, पुण्य दिवस पुण्य। हाव। किती म्हणजे? पुण्याची। पुण्याची। तार फॉर्च्यून लागेगी माळा। याडी, तार फोटोन माळ लागी। हनु शेर फोटोन माळ लागे वाज। हा। पण कथा हमेन कळरोच। कळरो कोनी? हा। तार फोटो सामू देखन शेर देखरे जा। अन हालार के काई डोकरी मयाळ येती रे। हो। अरे डोकरी दिखाव तो कोनी मामा। हम आवा। वो डोकरी ती बोले ना तो बोली, डोकरी बोले ती हमारा आवाज ओळख लागे। देख भिया। काई प्रेम येतो। जे नातेवाईक याडी ओळखलं। काई जिव्हाळा येतो। काई प्रेम येतो। याडी हमेन धिकारी कोनी। आज का नकाम छेनी। हो। हा। तार फोटोन लागीच माळा। माळा। याडी बापेर प्रेम एवढं। हो, प्रेम एवढं। एक बापू, एक बापू एकच छोरा रो। हा। आणि एक छोरा। एकच छोरा। छोरा साटा थोडं नोकरी, शाळा शिकाय। शिकाय बापू। एक पाच घुसा, एक साटा तोडेरो, हा। पाच एकडी, हा। वाडा एकडी। वाडा एकडी। कसं केले? गोळा करन। वो छोरा साटा तोडन शाळा शिकाय। हा। छोरा मास्तर वेगो। वेगो। मास्तर छोरी कसं आहे? हाव, मास्तरणीच आहे बापू। मास्तरणीच आहे कोण? हाव नी। त्याला काय देखते ते? हा, खानदान। अब अब रंग। रंग चाय। हा। छोरी देखणी चाय। देखणी माटी कसं रंग पाहतो। तो का सामान देखले ते? हा, बर। ए, का सामान का छोरी गुणे चाय। हा, गुण चाय। का सामान चाय। हा। छोरी देखणी चाय। देखणी। कसं केन? कसं जरूर। हा। हाव। विचार करो। विचार करे वाच। पाकाळी किडी, पाकाळी किडी। हाव, करा काटका। करा काटका भरोसो। ए, करा छटको मारे वर विचार करे रे बापू। हा, पाकाळी किडी करा। अब छोरा नोकला छोरी मळगी। हाव। हाव, वाया आहे, वाया वेगो। वेगो। एक बिना वेगे। वेगे। अब छो एक बिना वेजार बाद। हा। छोरी के लागता याडी बापेर सेवा करे मार ताकद छेनी रे, छेनी। छेनी। हा। ए, मा याडी बापेला मार सारू साटा तोडेच। हा। तार तो वो नुलेन ठाकर बोला मार मग। चाली रे, चाली। पेनारी सो बोडीच काय, ढोरू नाही मार खाली। हा, मग चाली। हे? हाव। तू तार याडी बापेले खाकरा मार मत चाली। देख भिया। याडी बापेले माया बेटा। बेटा मत रे। हमार सारू तार घरे राणी मत वेद। मत करे बेटा। हमार हात पग हात रेस, मतलब हम दोई जणा खाया। 95% याडी बाप नाळीच घरचे कोणी। हाव, 96%। हा। 4% भारत, 4%। 4% भाव सोड। 96% भारत। एकच छोरा, एकच छोरा। हाव। हाव। हा। बोडी जो बाथरूम मध्ये धरून खिचली। खिचली ती। तार बोडी काय खरंच? तार बोडी काय कळतो? अशी तार बोडी मार बोडी सब सारखी छ। काय करायचं केलं? हा। हा। काय गो मामा? काय? अब छोरा, याडी बाप की बेटा, हमारे हात पग हात ले तू हम दो जना। हाव। अब नाळी खायला लगे। खाय। नाळी खायला लगे, वरच 4 वर्ष खाले। हा। अब बंद वेगे। हा। याडी बाप बेटा, बेटा। हमें आज आश्रम में छोड़िया। छोड़िया रे। अब तन जाऊ तो लोक नाम रकाडिये। रातों आले गो। तन आठवे दिनो तिसरे पुरुषी काय की तो डोंगरे पाथडी सामू तांडो येतो। पण कचकच कोणी बापडे। हा। अब पाथडीशी तांडो येतो। हा। आणि याडी बापेन तिसरे कोणी जाणू, याडी बापेन ले जाणू। हा। छोरा अंग अंग चाल। चाल। याडी बाप, हा, लार लार। हा। आणि याडी बाप लार काय काम करे? काय करे? फांदी तोडो वाटेन फेकाव, फांदी तोडो वाटेन फेकाव। फेकाव। आश्रम आधो किलोमीटर रेगो, आधो किलोमीटर आश्रम रेगो, आश्रम एक चले गो। बेटा। हाव। आंग तो होते साहेब लोक नाम रकाडिये। हो, तो तू आते दी होतो जो। जो रे बेटा। हम जावाचा। जावाचा। तो जना तमरोच। हा। तो वाट भुला जाय। भुला जाय। आणखी तो फेक मेल जा, वो वाटेन जाय। देखणी याडी बापेर मया। काई मया याडी बापेर। ए, जोड छे, जोड। हमार कच चलेगी। आपण हे रोडे। हो। आपण कच वाया चलेगी। आपण हो। झाड पे उतर दिसू। मया। उतर बाई, उतर। हे भजने सारू। हा। मनोहर भीमराव पवार, जातेगाव। हा रे। इंदूर सामून 51 रुपया। खरोच। साहेबराव पाटील, जातेगाव। वा। इंदूर सामून 51 रुपया। वा, वा। धन्यवाद। सेवा भाईर आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। इंदूर सातोसात। हा। हे याडीरो बेटा। बेटा। विठ्ठल गोटीराम, हाव, राठोड। हाव। इंदूर सामुती सुद्धा, हाव, 101 रुपया दे मैं, धन्यवाद। वा, वा, वा। सेवा भाईर आशीर्वाद। आशीर्वाद। इंदूर सातोसात याडीरो जमाई। जमाई। काशीनाथ। हाव। चव्हाण खोरी तांडा। हाव। सासू सारू एक मिना पेशवा दोई जणा एक मिना भेटेस। हाव, मजा आप सासू मिळा। असो जमाई महाराष्ट्र मामा मा हात दितोस। हो, मग हात दितोस बा। म्हणजे सासू करता एक मिना माटी हात खारो समजे की। अहो। मामा कुई खाय रे मामा, परबाती खाय, मग गोपेर बदल लावत मामा। सासू करता। आणि असो जमाईच कसू महाराष्ट्र मा आज परत उठो सुबह। अरे वा। आंध्रा कर्नाटक जान तिकडे आजू। जमाई सेवा होती येते यार। हो। हा, वर खेत रुएल माय आपू। हा, बरं, रुएल माय खड नाव दे तरी वर दिटो कोणी। कोण दिटो? एक मिना कंप्लीट वेगे आते ती होतो की कोण। जाय नी, जाय नी। काही सासू, काही सासरवडी प्रेम जमा। अरे बापू, आज एक मिना कोण जाळो? काय? आज एक मिना कोण जाळो? हा, हा, हा। म्हणजे सासवड घो खरं आहे काय? हा, घो, मोठं रगड मिळून काय जाळो? हा? मोठं रगड मिळून मारते, बाई, आधी मिना कोण बोला, के मिळून? राते ते दोन भिया। वर बेटा आहे काही बेटा वर। अरे, खेळ आठवत नाही। ओ काशीनाथ भिया छोरा सामू एक रोज मग बेट बेटा काय बेट बेटा जोर। हिरा, हिरा। राते एकदम छिजा भा। हिरा, हिरा। आई टाकी भरू काय, ई टाकी भरू काय, मम्मा के सर पोहायले।